खाना वाना बनाता देनी हमरा डर लगता कि कैसे हम सबको के खियाई। बड़की दीदी कहनिया कि ये करनिया देखिए सब कोई के खाना जब परोसबू ना तो दू गो पीस निकाल दिया। हमरा तो बुझाते नहीं कि कोई आते नहीं कि बतावे कि कनिया ऐसे ऐसे निकाला जाए। चलो हम बना के रख देनी ज्यादा जैसे तैसे दीदी बताबे न करम के कनिया ऐसे बनाए चाहे वैसे हम जानता नहीं कहला कि आज भोज सबको खियावे के बाटे तो ये सबके बतावे ला ना तन कि बोल दे तो कहत जानू कि ऐसे ना वैसे उ दिन यही तरह देखनी देख ये नु कहाला हो कि ना और कनिया के कुछ ना रहनू तो कोई ना बताई कैसे कहती कि एक कनिया तनी मुर्गा धो द तो हम कहनी ठीक बा दीदी धो दे तनी आ जैसे ही धोवे गई नु तो सही देखत कि पीछवा से छोटका लइका जाता लागता कि देखे हमारा बनावे के काम रहे हम बना देने। ए कन्या अब बना देलू हो। हाँ दीदी जी बोले। अरे बाप रे बाप गम गम तो मार गम कते बाटे हो। आ नैहर में बनैले बड़ू कि नाही? बनैली बनी दीदी। का फोरन देले बड़ू? का फोरन देले बड़ू? प्याज के और जीरा मिर्च के और फिर से मरचा के। हाँ लहसुन नहीं खुलल ले? वो डले भाई। अच्छा लेकिन कुछ कह गम एकदम बुझाता कि घर की एकदम गम गमा देले बाड़ू एकदम एक कने नीक बाड़ू तू एकदम। ये दीदी का कहीं हमरा पतो हनी हम जानता नहीं दीदी बतैले बनी हमरा के। हाँ। तो हमर दीदी नु लगा में। हाँ तो वैसे गोतनिए लगबू हमार। हाँ जानता नहीं कहला कि हम गांव में रहनू तो हमरा के ना भौजी हम ना बनावत रही दीदी तो हमरा भौजी ना सब हाथ धो धो के हमरा के सिखावत रही कि देखी बुच्ची जी ऐसे बनावे जाला ऐसे बनावे जाला। अब ये बाकी नैहर में सीख के आइल बाड़ू त कातना अच्छा बाटे एकदम गम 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 कताटे। मीट मसाला डालले बाड़ू कि ना? सब डाले भाई पीस उसके सब ओकरो से तनका टेस्ट बाद बढ़ जाला। हाँ आ फिर से ऊपर से धनिया डालले बानी काट के तनी टेस्ट बढ़ जाला। हाँ तो डालले बानी। अच्छा ना तो ठीक बाटे कने कहां सब चला के रसा गढ़ा बा न धरे देख ले देखिए रासा नु दीदी कबो हम पंचुछुर ना बनावनी हमार आदत ना है पंचुछुर बनावे के रासा। अच्छा चल ठीक बा रासा एकदम बोलता एकदम बढ़िया बोलता खूब बढ़िया एकदम बनल बाटे। रवा के कहला के थू कहां खियावे के बाटे हम तो जानतो नहीं कहां खियावे के बा। सब कोई के बैठा के हलिया गना में ठीक बा बोरा बिछा के बैठा के खिया दीह ओकरा बाद नेग उग सब आदमी दे दीहन अपना घर द्वार में चल जाइह। हां का ची का देखता है मंटिकवा नथियावा देखता नहीं। अच्छा हां ना दीदी जी कने एक कनिया निकाल के रख देनी। हां अच्छा चल ठीक बा आ जा तो तनी सलाद उलाद काटे खातिर व्यवस्था कर कनिया। सलादवा काट देबे खाली टमाटर ना दीदी जी कहला है ना काट को दे भरी आ नमक डाल दी। हां जा पहले तब प्याज उजा काट। हाँ जा प्याज काटा खीरा काटा ललमी कहतनी हो चुकुंदर काटा जा। हाँ हम तोप देतनी जा तू टेंशन मत ल एकदम हारन बहारन डालते ही जइह। लेकिन कुछ कह ये दादा हमरा मानवा में तो एकदम एथी होत नु रहुए। छोड़ा हटाव हमरा भूख लागल जोर से हम खाइब नहीं हो। जब से देखनी न तबे से हमरा बुझाता कि कब खाली एकदम। अरे बाप रे बाप यहाँ से जल्दी जल्दी करके भागो लेके एगो पीस। ओहो हो अभी खा लेता नहीं ओकरा बाद में खा ले नते एकरा से ना हो कटोरिया से करता। अरे बाप रे बाप इतना बड़ बड़ पीस बानू के का बतलावे लही बुझाता नो के आराम से से भाग हटाऊ के बढ़िया खुला बा एकरा बंद कर केहू नहीं कियो तो आवते नहीं खे। अरे बाप रे बाप आजू तो चटकी एकदम खाए में खूब चा के खा ले अभी आ ओकरा बाद फिर मांगबे हन से मांगे खाए। ये नहीं के आवता एने अलोते में केहू ना आई आराम से मजबते खा के यहाँ से। अरे बाप रे बुझाता कि कब मुँह में डालनी। अरे बाप रे कितना निक लागत एकदम चटके। लेकिन कुछ कहे अगर हाथ में जादू ना बाहो। ओह एक से तब तक खोसी के चूस्ता बनावे बॉडी खाए में मजा एक बनवा के एकरा से। बबुआ चप्पलवा जूतवा के जन कहां रख देले बा कुछ
आई हे कने आई का करताड़ू हो है चूल्ही पर भी बनते हने चोरा के हने उठा के हने मुंह करके खातड़ ऐ कैसे तू ले ले लहू हो कने आ तारा के दे देला ई त हम जानत नहीं पक्का हमरा विश्वास बा कि हमरा घर के रीति रिवाज ह कि आगे पहले सबसे बड़ बुजुर्ग जे बा उ खाला तब आदमी दूसर कोई खाला अब तू तो दूसरे घर के बाड़ू नहीं कनेवा एले से नहीं कि कनेवा तो गईनी तो कने कने बन गइल खाना में हो कहाँ गइली दीदी जी तहार बड़की दीदी कहाँ गईनी हाँ तो कहते ये दीदी जी एथी तनके नीमा का चीख ना लीही तो वे चीखे लगनी है ये दीदी ऐसे लो तो तनका बैठ गईनी यहाँ हवा तनी झुर झुर बेयार खूब बढ़िया बहता यही से ठीक है बनैले बिया अरे बाप का कहतड़ू तू अब हमारा नु बुझाई ले आ का बुझाइल कैसे खातड़ू बताइबू कि तारा के देला ह कहबे कहनी है कि कनेवा कले से दीदी तनका नीम का चीख ना ली बनल बा नीक ऐसे कहनी कि ठीक है बा आके हियां अच्छा, आज हमरा घर के कने तहरा के कह देलस ना भर बिया है आदमी कोई कहत मना करत रहे ऐसे कि देखा जाओ चुल्ली पर का सामान ना खाए के चाहिए हमनी घर हानि पहुंचेला आगे हमनी घर के आदमी बड़ बुजुर्ग खालन तब हमनी के खानी जा आ तू तो बचिया दूसरे घर के बाड़ू तो कैसे कने तू खा लेबू जान तनी नीम का तनी चीखे लगनी है यही चलते कहनी हम ना तो हमरा खाए के मन नहीं तो ना कियो ना एकदम ही ना दीदी जी बोलावत नु बानी हम पूछत नु बानी कन्या के इतना मजाल हो गइल कि आज वे दे देती है खाए के हैं छोड़ दी का झूठा के बात बढ़ाइम रौरा महाराज अब खा ले लेबे कहनी हन कह देलस कनेवा तो एथी कर देनी ह तो का करम तो कन्या तारा के देले हिया हाँ कने में देली हाँ ए कन्या हम कने में देली हाँ पूछत नहीं हम कि कन्या तारा के खाना देले हिया आ तो जाई पूछ ली एमे पूछे वाला का बात हमनी के वो देले ही नहीं कि ये दीदी जी आगे खा ली जा आया तहरे के दे दीही देखा कन्या तारा के बोलत नहीं कि हम प्रेम से पूछा तनी आ जा तनी वो माई भी पूछे चाहे आदमी तनी से बड़ बुजुर्ग के देवेला तब आदमी पिएला जो नहीं पिएला तो आदमी पीहन है बतावा हो नते अगे लागो हम निकाल के लेके आके यहाँ लोते बैठ के खाए लगनी हाँ तब ई बुजरी का दिन कहाँ से चल लसिया आ जाए न मैं एकदम ओ कनेवा पर टार दे हमके कनेवा हमरा बलाते दे लसिया खाए खातिर ना रवा खइबे करी ना रवा खइबे करी सलाद काट देनी है काका लगे रखियो देनी आ दीदी हमरा के बोलाई थी तब न के कनिया आवा काका ला खाना न सब कुछ काट के खिया द कहत है ना कि जब पता ठिकाना है ना कि तुम कैसे दादा अपने से काढ़ी खाना कैसे का करी अभी ना और कने ये सब कुछ कहते नहीं खिंजा वहाँ के बन तक जानी केने चल गइल बन वो अपना मन विचार ना रहेला लगे लखी का हो हाँ जी बना दे खाना हाँ कहाँ चल गई रहुआ माने हम तो तहरा माने बुझाता कि नया नया बियाह शादी होला तो एगो तोहर तू ही बाड़ू साथी संगतिया नहीं खसन बड़ा साथी संगति संग रहुआ रहतनी देखत नहीं खी साथी संगतिया का डोज थमराई तारा ले जितना हमार पर डोज बा ओकनी के कहाँ रहुआ पर डोज बाजी कहता सन पार्टी देवे के कब रुपया नु खर्चा बा पार्टी देवे में यही तरी हो जाई तो दे दीही का कहला कि पार्टी नई नई दुल्हन आइल बिया नई नई मेहरारू आइल बिया तो देम ना पार्टी तार माई या भौजी पैसा देले हो जानू तारा के काय खाती तो पैसा बा दबू तो तब नु पार्टी देम हम अभी तो जम रहे तो खत्म हो गुल मोए खाली करत पुई पुई या करत उई उई हैं चियारे कद चियारू उमर तो यही तो नहीं हरो में चियारा तो बुका हो पक्षुपी सब कार वो कहत रहनी जो कोई सुनी तो का कहे कही का माने ई कुल माने बुझाता कि के बतियावेला मर्दे में रहनु बतियावेला न कि भाई बहन बतियावेला आ कहता नहीं भौजी के का कहला कि भौजी रवा के ना का कुछ देले रही क्या चीज देले रही दे दली बुझाता कि देले भाई एके में के शर्ट आ कुर्ता ये थी वाला पैक के ना मिलेला 100-150 के उहे वाला तो देले भाई ऊ त हमर भौजी दे देले रे बता और कुछ नहीं के देले देले का कुछ 500 रुपया लगोड़ लगले बनी जाके पूछियो अपना भौजी ले आ साटावा बेसी बा ओकरा से हां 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 बड़ी खुदरा बुला 100 रुपया 150 के मिलेला बेचेला फुटफाटा अपन वही रोडवा पर उहे वाला भाई बनी बात सुन कब सब कुछ खाए के सब कोई खाई त अपन बढ़िया ले खिया दियो कहियो न भौजी गर्मी में तो सोते सब कहां पूरे एकदम से उतार के आराम गर्मी होता लंगटे हो जा अंगना में नाचे लगो कह गर्मी होता का पुले लगे नी का बोलनी है तार आँखें में कीची कहाँ लागल बा हो आँख मुँह ना धोइलू का हो कहाँ कुछ लगल का कीची लागल बा देखो देखो कटे देखो देखा बतानी देखो कीची ना हो तो कहियो हमरा के दो जाके तू भौजी देखा लियो बहुत छोड़ दियो जाइल
हम जाती देखे ना कुल अइलन हमरो साथी संगति आवेले बन खाए खातिर बजावा में। ठीक बाटे जाए। हाँ। बाप रे बाप, हम तो सोचे कि यहाँ के एकदम से सीधा सपाटा बानी। यहाँ के लगता कि भौजाई नहीं हमारा से मजाक करता नहीं, कैसन कैसन बात बतिया होता नहीं। यहाँ चलो हो दीदी लोग के पूछ के खाना के दीदी लोग कहाँ खियावे के बताई जाता है ना, हम बिछा उछा के आ खाना सब दे देता नहीं। ज्यादा बेरा बहु भोज बाटे कनिया का बनैले भी खाना का तो सुगंध बहुत बढ़िया आवत रहल है। अब आदमी खाओ तब ना पता चले कि कैसन बनल बा कैसन नइखे बनल, निमक तेज बा कि कम बाटे। लेकिन अतना सुगर न कनिया मिलल बिया। आ दान दहेज, हे भगवान, सोचले भी ना रही जा कि उतना दान दहेज मिली। बिना मंगले देले बानो सा ट्रक भर भर के कि घर में रखाइल बा बेसी हो गइल बा यहाँ में रखाइल बाटे। आ कनिया त लाखों में एक उतरल बिया। ओसन टोला महला में कोई बेटी पतोही बिया कोई नइखे। अतना सुगर उतरल बिया हमर गोते में हो। का रउआ दिमाग जरा देनी का तहर दिमाग जरा देले हैं। हम बा के बढ़िया ले बोल रहे कि का हो संध्या के माई तो सुनी न। हां फ्रिज में को पानी पियनी हो त ना ठंडा रहल जौन कनिवा लेके आइल बिया। हां पहिले ही टेस्टो मार लेलु ओकरा में के ना। तब का इतना ठंडा ठंडा पानी ना मन तो करत रहल कि जाके वैसे नहा ले जी। ठंडा पानी से ना नहाइल जाला, सर्दी जुकाम हो जी तो फिर हमरे ना तकलीफ झेले के पड़ी। गांव टोला का कहता सब कोई जाना तनी का। आ हो कहता बिना मंगले दान दहेज देले बाना स। हां तब हम शान से कहब तब ठीक ना। आके करे के बा तोहरो सर ऊपर हो गेल एकदम। लखेदन का पतहिया आइल रही त कहत रहन कि उतना ना दान दहेज मिलल बा, उसे चढ़ बढ़ के हमरा में मिलल बाटे। कहे कहावे वाला कामे नहीं खे रह गई। मारे एगो गोड़ पे कूदत रही जा। हां ई बताई कनिवा उतना व्यवहारिक बिया न जी, उतना बढ़िया से हंसतिया बोलतिया कुछो कहला प। हां त तू ही न जानबू कि बढ़िया बिया कि खराब बिया, तोहरे न मिलजुल के रहे के बा। हमारा तो बहरे रहे के बउए। जैसन बाप माताजी संस्कार दे वैसन न बेटा बेटी रही। बढ़िया परिवार से बिया समझनी। आ हित न ते आइल बना बस बढ़िया से खा पी ले स्कूल हो हवा जा कि कपार पका बोझा तनी हल्लुक होके। बिया तो हो गेल बढ़िया से। अब कर्जा महाजन सब देवे के बउए एथी वाला कुल हमरे न टेंशन बा। अभी धाना भैया के हलवाई के पैसा कराही के पैसा देवे के बाद धाना भैया के 3600 रुपया। कौन अब बाहर विदेश जाई जा कहीं कर्जा भरी जा। बोला बैठा। अरे भैया जी हेनी न बनी बोला ना कि घर में ऐसे ही होई रीति रिवाज का। तो हमनी का तो चाय पी लेत रही जाता, घर के लक्ष्मी भाग जाता रही। रोजन में लोग आके दूसरा आन घर के आदमी जगह चबर चबर लुका के खाता ठीक करत बाने। कौन ई काम करे तोरा लुकाई वाला काम हो। लबर लबर बोले के आदत ह तोहार। सुने ना देबो के खाइल हो जाके देखी हम मामा जी का पत्तो है आइले बाड़ी कहतड़ी। अब कहनी है पूरा मुर्गा का डोना गोड़ी चूसतड़ी। अब कहनी है कि के रउआ के खाना तारा के खाना देले हो त कहतड़ी कि कनेउआ देले या कनेउआ से जातनी कहे त कहती हम कहाँ देले बानी जी कोई के। आ हे भगवान, न पूजा पाठ भइल न कुछौ भइल। आया निकाल के पहले ही डाले लगली हाड़ी भरे लगली। कहला तक हम तो बोलब ना तो सबके मिर्चाई ले खतीत लगी समझलू। हम तो जन ही तोहरे के उआ के कहत यही से तारा कहल कि ई कौन तू आदत सीख लेलू पहले ही खाए वाला। हाँ आज तक करबे ना कोई नहीं, अब कर लगनी रउआ के तो मन करता कि चला के कुछ मार दे। यही दिमाग पर आइल बटे हमार। तो हम माने हम पहले जानती बतिया तब देखी जा। और कहाँ खातड़ी हउ दरा बाबा बा ना मुर्गिया वाला ओइ जगह बैठ के हेने मुंह हेने चुतर का पटर पटर खातड़ी। जब जातनी देखे खाती वो बबुइया का जूतवा भुलाइल ह खोजे खाती त कहतनी के मेरा नु खाता। अब महकल ना हो महकत रहे ओतना एकरा पेट में राक्षस समाइल रहल हो। आइल भी हमनी के इज्जत संभारे की इज्जत बिगाड़े। कहां बिया हो एबरे आके बाकी पूरे कर देता। तू बैठा ना तू चल जीबू तो मल दीदी जी जाके रउआ खुद के बोली। हम अभी होता ना तो बोलिए देले बनी जितना भार देबे भर रहे। बोला जा हमारो तरफ से छूट बा जितना बोले के बा बोला जा। होइसे कैसे घर में हो जाई हो। सास नहीं खी भैया जी बताई तो कोई तब तक खा के हमनी घर में निकल जी, कोई चोरी क के कोई दूध थप्पड़ मार के निकल जाई। काहे खाती निकल जाई जाके समझा देतनी हम। आकि होइसे करे के बता तू बहिने बोरिया बिस्तर बांध ठीक ना। आ जाई हमरा से दिमाग शासन चलावा बोर बाड़ू बोल लेखा तन की रोब देखावा बुझाई। देखी अब हमार खेला ये नु कह जाला चोरा के खाए में दे। बाप रे देही में अन कितना लागेला। अजय दीदी जी अजय सुनते हैं ने हमरा कब देनिया खाए के जी।
आय हमरा कब देनी खाए के? खाए के हाँ खाना निकाल कर होगा हम देनी हाँ। हम खइले ही कहाँ बानी के खाए के दे देलू हा। कबे से आशा में देखा तनी बोतल में पानी लेके हई देखा त आय हमरा बताओ हो गजबे एकदम मन बुझाए लगल त कह कि जाए त 2 घोटवा पानी तनी पी ले तनी पेटवा में तनी तिहा हो जाई। अच्छा तब दीदी लोग बिना मान मतलब के ना हाला करते जा। दीदी कहते हैं कहो कने का कहला कि अभी कोई गांव आ टोला खइबे ना कैलस आ तहर जबान कैसे भइलो का हिम्मत कैसे भइल कि तू दे देलू का कहला कि फुआ के पतो के वहां के आ बताई ना। हम काहे के देवे कहाँ के दे देले बा हमरा के हो। बोलिए लट्टर त हमरा नहीं के पता। आज ले रउआ हमारे पाछे रंग लगा देनी नु। अभी त पूरा दिन हमर बाकी है बाटे। बोलाई दीदी जी के जीगा अब बोलावा ना का मतलब है कइले बार जो फेजियत हमरा कइले बार उजा आ बतावा हो जब इतना हमरा भगा ही लेबा न तो लोग सीधा मन से कह देते कि हमरा घर से चल जाई जीवा से हम चल जाई। हमरा के भगावे के रहियो कितना है नजर कनी हम 4 दिन के बानी हमरा कवन जरूरत पड़े बजे कि हमरा के कहीं भगावे के बताई ना। पर वो जीवन बड़ा अच्छा बतावा हो अगिए लगो आदमी खाना जैसा खाना नहीं खन खाते जीवा आ कितना अछरंग पछरंग लगाव देते जा हैं का है दीदी लोग जे देख लेबे तबे ना कहते या कि बिना माने मतलब कुआं सब बिना देखले कहते तई जा। इनके कहत रही कि हम ना जाइम रखुआ घरे आदे सुधार ले ठीक बा पान नहीं बता तोहरा आदत ठीक लागत तोहरा के हैं? अभी कोई खाइल ना पियल पहले छिपल के बैठ गइल खाए खातिर ला शर्म नहीं खे तोहरा। ई हमरा के कहत नहीं जी आए बताई तो हम खाना दे देनी। सच बताई तोहरा पेट में राक्षस समाइल रहला तो तू हमसे आके कहले रह तो हम तोके खाना देले रहती। हटावा तो चिल्ला के कनिया जा जा सलाद कर रहा हम कोई वही हो गइल बड़ो सुना तो नहीं खे। देखी फुआ का पतो हनी तो फुआ का पतो जैसा रही ठीक बा तो तू दे में सहूर से हाँ। रह तई ना तई में आइल बड़ू अपन घर ना ह कि लब से बनाई है लब से खाली हनी अभी सब कोई खाए के बैठले बाटे। काय सब पूरा परिवार के बोलाई है जी बोलाई अभी पूजा पाठ भइल बा कुछ भइल ना गइल तब लाई लेके बैठ गइल बाऊ अपना तोहर भूख लागल रहल ह बोलाई जा हम कहतनी तोहरे बोलाई जा कि औरियो कोई का मुंह बाटे खाए पिए के केकरा के बोलाई बतावा ना तनी पूरा परिवार के बोलाई। अब 4 गो आदमी सुनी तो बतावा का कही है ना कही कि आइल बड़ी मामा के पतो है त अपन रहन नाटक दिखाती हली का रह नाटक दिखाओ तनी जी बताइए तनी कनेवा न वाला बस्ती हमरा खेलसिया ना दीदी जी धर ली नीमक के घर में 6 महीना उतारे के खई का दे दी हलसिया का है नीमक चिखवात रहली हमरा ये से। दीदी कसम से रहो के विश्वास चुप रह ठीक ना। बाकी भौजी मान गुनी तोहरो हौदी एकदम बड़का बा भरत नहीं केहू जना ये भरे खातिर नहीं लहू चुपचाप रही ठीक ना और मेहरानू हमरा देले रहलिए काढ़ के केकर खिरिया खइब अपन मर्द के खिरिया खइब कि वे निकाल के देलसिया मतलब ई 2 कबर भात खाती हम मर्द का बेटा भतर के हम क्रिया खाए लगी केकर खइला खातिर हमरा घर में माना नहीं खे लेकिन पूजा पाठ नहीं खे भइल आ पहले ही तू खाए लगलू ये बात पर सब गिसियाइल बतहरा पर समझलू ना हमनी क्रिया ना खाई ना जा त काहे झूठ सच कह हम क्रिया ना खाए मैं कह देम कि कनिया देला हई। ए कितना चप्पर चप्पर बोला ताड़ू हो तू ही ना देलू ह बला बस्ती दे के तुरंत सलाद काट जा ताड़ू उल्टे चोट सवाल के डाटे उहे वाला हाल बा। ए बेटवा चुप रह तू हमरा देले बिया कनेवा हां शादी में बुझाता कि परोजन बितावे आइल बा के जगह चाभे आइल बा हम त जानते ना रही कि केहू के ना मिलेला मुर्गा मच्छर हमनी घरे वो मुर्गा मछली मिलेला ना कि आदमी दोसर कोई आके खाएला एही से ठीक ना पेट में राक्षस समाइल रहल ह कि फोट से ने लेके छिपा भर के हुरली हनी आ तू तो खाली मरद भिड़ जाके सुता तो तारा रहे के चाहिए एकदम एथी में तो रसोई में देखे के चाहिए का बनल का बिगड़ल। त हम का जननी है जी हम त इहे न जननी है कि अपने आदमी बा ना हइसे करी लोग इज्जत से मारे आइल बा कि हमारी इज्जत बिगाड़े आइल बा। भाई में भौजाई इज्जत ले लिहन हमनी के एक तो चोरी ऊपर ला सीना जोरी देखावा तड़ी। अच्छा हमरा लागो ताटे कि हम गलती जगह आ गइल बानी आए बतावा हो अब हमरा ए जीवन रहे के थी नइखे ओ का रहू भौजी पेट भर गइल नु खा ले लो नु। हां हमरा लागो ताटे कि हम गलत जगह पे आ गइल बानी अब हमरा ए जीवन से निकले के पड़ी। हां ठीक ना हम आके बहुत पछतातनी ए जगह का रहू ढेर भर ले लो नु इज्जत बना देलू हमनी के यही से बना के जाता तू ए भौजी हम जाते ना जाइए जइहन आगा बताओ शिकायत नहीं बजरी में कहले जी हन तो बैक जाय दी ओइसन आदमी के जरूरत नहीं खे जी तू चोरिए क के खा के दबी लाइल बाड़ी आहो कनिया जा घरवा में देखना त औरियो कुछ बेगा में भर के ले जाई
बूथ वाला पक्का सब खुला बाटे हमर मामा मिले रख नहीं रे सासू हो बड़ू हो रुपया तो ले के आ हो तोहर बक्सा उक्सा खाली खुला बा तो जाके ताला मार दो नदी 1 नंबर का चोर बिया का पता हो एकर पर विश्वास बा चोरा पचरा के लेके चल जाई आ 5 गो साड़ी बहरिए रखले बनी घर में रख दई हो ताला लगा दी